जोहार ओ लगदन होरमारिन, मुजरा नन्दन। लगे इन्ना बरचकादन निंग्है महा मझी नू ऑनलाइन क्लास नना गे। जेएसएससी सीजीएल गही जे गद भाग रई, अइय्या ता दिम इन्ना खीरिन जे रई अदिन निम्है मझी नू उइयोन। इन्ना ता खीरी रई, अदी तेंगना ते मुन्द मेनोन जरा सा मेंदरा लक्की रई, सेटिंग ठीक रई? मुनेश्वर उराँव नीन कमेंट नंजकादय, जरा सा ओन बार कंफर्म नना चा। मेंदरा लक्की रई? हाँ, लगे ठीक अन्ते, कोड़े अन्ते। अभिनीत कुमार। मेंदरा लक्की रई। डिलीट हूँ नंजचस। लगे अन्ती। कोड़े कोड़े। जोहार सर। सुंदर उराँव। फिलिस्ता लकड़ा, यस सर। लगे कोड़े अन्ती। ते लगे अन्ती अक्कुन एन ओरे नन्दन अन्ती। ते इन्ना ता जे खीरी रई, जेएसएससी सीजीएल नू, इदिन होना गे है, जे चड्डे रई अद कारण रई, अद रई कि ई जे खीरी रई, इद यानी ग्रेजुएशन लेवल की खीरी रई। आज जेएसएससी सीजीएल के लिए जो मैं लेसन ले रहा हूँ, जो पाठ ले रहा हूँ, उसके लेने का मेरा ये सोच यही है कि ग्रेजुएशन लेवल में इसकी पढ़ाई होती है, इसलिए इसको लिया जाए। ये कहानी जो है, काफ़ी पुरानी कहानी है और अभी कोई मैसेज वैसेज नहीं करे, अभी क्लास में अभी ले रहे हैं, अभी कुछ कर नहीं पाएंगे हम। ये जितनी भी कहानियाँ हैं, जो भी कहानी है, उसका मैं आप सभी को, अच्छा, मैसेज भी आ रहा है बहुत मेरे में। जितने भी कहानी हैं, उन सबों का मैं पीडीएफ डाल दूँगा, बना के पीडीएफ डाल दूँगा। फिलहाल आपको अगर आप गौर करें, तो आपको जितनी भी कहानियाँ हैं, उसका आपको ये डिस्क्रिप्शन में आपको विवरण मिल जाएगा। जितनी भी कहानियाँ हैं, जितना भी मैं प्रयास कर रहा हूँ, जो कहानियाँ या कविताएँ हैं, उसका या तो मैं ये डिस्क्रिप्शन में दे दूँ, या फिर डिस्क्रिप्शन में नहीं दे पा रहा हूँ, तो पीडीएफ का, इसका पीडीएफ बना के इसका लिंक हम ये डिस्क्रिप्शन में दे देंगे। तो चलिए, आज हम लोग शुरू करते हैं कहानी को। इस कहानी का नाम है बरगी घोड़ो। एरा, इन्ना ता जे खीरी नाम ओरे नना लगदत, इन्ना ता खीरी ये जे, इन्ना ता जे टीप रई, इदी गही नामे तली बरगी घोड़ो। अरा इदी गही टूड़ुस तलदस मुंजरका जूलियस तिग्गा। ठीक है, जूलियस तिग्गा मांडर ब्राम्बे ता रऊ अबोसा रहचस। और ई खीरी इदी एन्दरा, ओन्टा इंट्रोडक्शन नू तेंगा लगदन। ई खीरी नू मुन्द झनर गे कत्था रई, इया नू आयो रई, बबस रई, अरा तंगदस। ईद मुन्द झनर रअनर ईर, ईर गही एड़पा नू एन्दरा मनी, अरा ईर निकिर गही जिया एकासे बछबानर, इदिन खीरी नू तेंगका रई। आखिर एन्दरा मंजा केरा कि जे एका आलर आसिन पिटा बरचका रहचर, are आदे, आर ती एल्चा बेद्दा लगर, अरा आर हूँ आरिन बछवा चिच्चर। एरा ई खीरी जे एका बारी ओरे मनी, ई खीरी गही जे मुन्द जे पंक्ति रई, डंडी रई, कत्था डंडी रई, अदिन तेंगदन, अदिन रई, बंको जिया नू मलदौ निंदिया, छेमा ननय बादन धर्मे बादा। ईस बआ लगदस कि जिया नू जब एका बारी बिड़दो कत्था मना हेलरी या मूर्खौती ती, गलती ती, मलदौ, मलदौ, मतलब कि एकाद मला मन्ना चाहिए, अन्ने लेखा न लेखा जब नींदी काली, होले आलर छमा नना गे बानर। माने जैसे कि एन निमा से काम गलती नंजकन। तो गलती से मंजा केरा, मूर्खौती ती मंजा केरा काम। एन नना मल बेद्दलकन, लेकिन मंजा केरा। तो निम्हा ती एन छमा नेदन, छमा नेओन एन। सॉरी, एंगन इदिन क्षमा नना चाही। जब कोई अनजाने में कुछ हमसे गलती हो जाए, तो जाहिर सी बात है कि हम सॉरी कहेंगे कि हमें माफ़ किया जाए। तो ये ही माफ़ करने की प्रक्रिया है। तो एन्ने लेखा कत्था रई, ईस तेंगा लक्कदस बरगी बेड़ान्ता खीरी हिके, ढेर पच्चा परिया ती के ईद बा होले अंग्रेज जमाने ता रई, आरिन तेलंगर हूँ बाचकनर। आ बेड़ा ती खीरी हिके। तो आ बेड़ा ई ता खीरी रई, अरा ई जे हनी रई खीरी जे रई, ईद सिलागमी पद्दा ता हिके। सिलागमी एकादिन सिलागाई हूँ बानर, ठीक रई। तो अदिन हनी बली सिलागमी पद्दा नू बरगिर काला बरआ लगियर। आर गे नलख रहचा बस हनी बचना पुचना नलख रहचा। निकिन केरर आर ती एन्दरा की बच्चर लुच्चर, जियन हनी निकिर मंजा, निकिर जियन पिटोर चोर, अम्बोर चोर, निकिरिन पूरा अधमरा ननोर चोर, एन्ने लेखा आर गे नलख रहचा। निकिर हूँ कालोर बरोर अत्तत्ती होले ते नेखा हनी ओय अड्डोन हनी खेदोर की लेहोर, बच्चोर लेहोर, इबड़ा सब दिन आर गे नलख मना लगिया। तो बरगिर जे रहचर आर बस इबड़ा सब दिन नलख मना लगिया। बचना पुचना नलख, निकिर गे अड्डोन होर कालोर, निकिर ओयन होर कालोर, चले कालोर। एन्ने लेखा आर गे नलख मना लगिया। आ बेड़ा नू आलर पितर, तांबा, चांदी, संजगी अरा मुल्ली सिंगार पत्ता जे रहचा अदिन धराल उठे लगियर होले अदिन हनी गड्डी उठिन हेबड़ा चोर भोंगोर कालोर। अरे इदिन हेबड़ा से सही, इदिन ईद रो होले मले एंगन आलर हनी बच्चा पुंदरा के एंगा गुसन बरोर। एन्दरा की रीदी मला रे एंगा गुसन एन्दरा हूँ मल्ला तो फिर बक भोंगा नहीं जूते एन्दरा हूँ मल्ला तो। अरे एन्दरा की रो होले बोर के, अरे नीन दिम चा, मला ची होले कसन मनो, मला ची होले नीन पिटुन चुन। आ रो होले आदिन ख़ोख़ा, अरे, आस सोना चांदी पितर, धरा, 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 आसिन धरा, लवा, पिटा, हवा, एन्ने लेखा नलख मनी काली। तो एन्ने लेखा रई। तो आलर भोंग एरा उठे लगियर करे, बरचर केरर हनी, बरगिर बरचर केरर, और पड़ाक से तंग्हा जनी अत्ता उठे ना दिन, हेबड़ो चोर गड्डी पे दिन, आ फिर उसके बाद भोंगोर कालोर। कि निकिर एंगन धरचर, झकचर धरचर हूँ, होले एंग्हा ती एन्दरा की एरोर के एंग्हा गुसन एन्दरा हूँ मला होले खेदोर चोर। कम से कम पिटोर तो मला, लौर पसोर पिटोर मला। ख़ोख़ा नू एका बेरे हनी भोंगोर कालोर होले बरोन दरा बेद्दोन बे, एकसन रई एंग्है। तो अन्ने लेखा दी। ती जे खीरी रई, इदे सिलागमी पद्दा जे रहचा, या रई अक्कुन हूँ, इदे हनी चान्हो थाना नू रहचा। एन्देर एकसन रहचा चान्हो थाना नू। पुना पुना एकासे बरदर नीम जैसा लाइक नन्ते कला, कमेंट हूँ नन्ते कला मझी मझी नू, लाइक नन्ना ते जैसा दव लग्गी। ठीक रई, लाइक हूँ नन्ते कला। तो सिला, सर बिदु भगत ही पद्दा। हाँ, सही कत्था बआ लक्कादय, अक्कुन एन आदिम बरआ दिम लक्कादन। हालांकि ई खीरी नू आसी बग्गे चर्चा मल्ला, आसी नलख मल्ला ई खीरी नू। तो हाँ, ई नीन सही कत्था बाचकय, ईस बीर बिदु भगतस गे ही पद्दा ता नीन कत्था तली एन्ने लेखा। तो सिलागामी पद्दा जे रई आद चान्हो नू, चान्हो थाना नू पड़ारी। अच्छा, बरगी जे छे पद्दा नू, बरगीर परिया नू, आर जे पद्दा नू उठे काला बरआ लगियर, आर बच्चा पुंजरान लगियर उठे। आर ई जो सिलागामी पद्दा जे रहचा, ईद छोटा नागपुर गही बेल पद्दा रहचा। आर आ पद्दा नू बुधु भक्तस नामे गे ओन्टा पंखराज आलस रहचस। एरा कत्था मंजा केरा इसन। ई कत्था जे बातारा लक्की रई खीरी जे रई, एआ नू वीर बुधु भक्तस गे हनी कत्था बाचकी रई। आस रआ लगियस। तो ई वीर बुधु भक्तस रहचस, होरमारिन हनी दव नलख नना गे, अरा आलारिन ख़ोंड़ना गे नलख नना लगियस, आलारिन बिल्ली एदना गे नलख नना लगियस। पहें ई नलख जे रई, जे बुधिस गे जे ई नलख रई, बरगीर गे पसंद मल बरआ लगिया। आर कोड़े मल लग्गा लगिया। ख़ने आर जे रअनर, आर आसिन पीटा गे, ख़ोता गे बेद्दका कुद्दा लगियर। कि एकसन एंगे वीर भक्तस ख़क्खरा काला, एन आसिन पिटुन चिओन। एन्ने लेखा आस बरगीर आलर आर बेद्दा उठी लगियर। आसिन एकासे अख़आ लगियर कि भाई इसन हनी वीर बुधु भगतस अंड़सकादस इतरा, तो बरगिर हूँ अतरा चलरआ चिआ लगियर का, अरे इसन इन्ना ख़क्खरस कालोस ख़ोतोन पिटोन चुन। तो एन्ने नन्ते नन्ते आर हनी जे रअनर, बरगी रअनर, आर अंड़सियर हनी सिलागमी पद्दा नू अंड़सियर। तो सिलागमी पद्दा नू होरमर तो भोंगर केरर, ततरा के होरमर उरखा केरर, ससरा के उरखा केरर, पद्दा ता आलर हूँ अजगुत अम्बिया तो भोंगर के नुखरा केरर। आर जे ये बरगी रहचर घोड़ोस नू बरचका रहचर पूरा, पूरा हनी एन्दरा बअनर उठी। टोंका उठिन कट्टी उधर बरचर होरमर घेरचर लोचर पद्दा उठिन के, लेकिन पद्दा नू नेकिर हूँ मल्लर। पहें आ पद्दा नू ओन्टा आली रहचा। आद बरगीर आलारिन बरते एरिया रहचा। आद जे रहचा आद हनी पिटरी नू ख़ेस ख़ैदा लगिया। पहें आद एरिया रहचा करे बरआ लक्कनर। तो जरा हेद्दे मंजर, हेद्दे अंड़सना लेखा मंजर केरर ख़ने आद लगे करे अक्कुन एकतरा भोंगोन एन, अगर एन इजगुत एन भोंगोन होले तेंगन एरो लोर, तो एकतरा नूख़रोन एन। ख़ने ई बादरा तंग्है एड़पा नू दिम कोरचा केरा। अरे आद केरा अरा ओन्टा हनी छटगा रई अइय्या नू कोरचा दे नूख़रा केरा। तंग्है एड़पा नू कोहाँ ले गड्डी रहचा, अइय्या नू छटगा नू हनी गड्डका रहचा। तो असन केरा तेलंगर बरचर उठी, आर एंड़ झनर कोरचर हनी एड़पा तरा हनी एरा गुट्ठी गे, चेक नना गुट्ठी गे। तो आर कोरचर दरा एन्ने छटगा उठिन जरा सा ईरेर गुट्ठी, मने कप्पा कुद्दियर उठी। तो एकासे एकासे कप्पा लगे, अरा एन्ने लेखा बछरते काला लगिया। ख़ने आर बेद्दा हूँ पोल्लियर कि हाँ, ई एड़पा नू हनी निकिर रअनर उर्बनी रई। आर छटगा ती आद हुरमी एरा लक्की रई आद कि आलर एन्देर नना लक्कनर। पहें तेलंगर अख़ा पोल्लर कि एड़पा नू उर्बनी नूख़रकी रई। खुरती नू पटोद अटकी रहचा, आ बन्ती दी खुरती नू गुंज गुंज उखा रहचा। मने एड़पा तरा जे पद्दा नू रे एड़पा हनी, एड़पा उल्ला तरा तो हुरमी उखा दिम मनी, तो उखा रहचा, पूरा उखा रहचा। आ मझी एड़पा नू बुरसी खोपका रहचा। बुरसी कइनो हनी माने मझी एड़पा नू रे सेकरा गुट्ठी के लिए बुरसी खोपका रहचा। तो आ तो चिन्दी ते हनी कुलरका मनी मला ख़ने मला अख़तारी के हाँ इसन चिच्ची हूँ रे। पहें ओरतो आलस काला लगियस तो आस तो मल अख़ा लगियस एकसन बुरसी रई। अरे बुरसी का बे लगरो अबारी मल अख़ा ओंगोर के हाँ इसन चिच्ची हूँ रई अख़ोर। आ तो जरा से इख़िया केरा होले तो पूरा हनी मइते मइते तो लगो कि एन्दरा हूँ मल्ला। पहें चिच्ची किया रई। तो अन्ने गे आस ओरतो आलस केरस, आस मल अख़ा लगियस। तो आस किचरी लड़िहारा लगिया होते। ख़ने आ किचरी नू चिच्ची धरचा लगिया। जोक बेड़ा नू तेलंगस गे तो चिच्च गे फहम दिम मल रहचा। आस अख़ा दिम पोल्लस कि भई एंगा किचरी नू चिच्च लक्की रई। अतका किचरी नू जे एका बारी चिच्च धरचा लोचा, दहदहरा हेलरा पूरा, माने लगरा हेलरा, जोर जोर से लगरा हेलरा। तो आ चिच्ची ते और आस इल्चिस केरस चिच्ची डांगचका एड़पन ता। तो हनी जे रई उर्बनी जे एड़पा उर्बनी रई, अदिक लगे कि भई ईस लगरा लक्कदस एड़पा नू जे हनी डांग नू टंगचका किचरी गुट्ठी रई। एन्ने मल नखा कि ईस गे चिच्ची आ हनी टंगचका किचरी नू हनी अइय्या नू धरा लहो। तो ई किचरी ना धरो लहो, फिर अदी ती छपर नू हनी धरो लहो, फिर इसके बाद तो पूरा एड़पा दिम बस्सो कालो। तो एन्ने लेखा दी इल्चिया केरा उर्बनी। ख़ने आद सड़ ले केरा, आद पूरा हनी उरखा दरा दम पूरा अदी गे दहदहरा जे हनी चिच्च लगरा लगिया, अदिन तेलंगस गे चिच्ची रहचा अदिन तेबचा चिच्चा। तेबचा चिच्चा। तेलंगस अक्कुन अक्कुन हनी एरियस। ख़ने आस बड़ा लगे करे भई सोगे इन्ना बछरकन केरकन। मखले ती चिच्च ती इन्ना एन लगरोन कालोन देकल, अरा फिर एंग्है तो भई जियान एकसन चले कालो देकल, निकिन मल अख़ो देकल, आ फिर एन ई उज्जा पोल्लोन देकल एन। तो मुंजरना ती बढ़िया रई एंगा बछवा चिच्चा, ख़ने आस गोड़ लग्गियस, और बाचस के भई एंगन नीन क्षमा नना, नीन एंगन बछवाचकी चिचकी, एन इदी गे निंग्है ती शुक्रिया नन्दन। एरा लाइन हूँ खंडरा केरा। लेगेन ती बढ़िया, एंगन क्षमा नना भई, निंगा सन पिटा उठे बरचकन, एंगन एंग्है जियन नीन बछवाचकी, बड़ा बढ़िया रओ नलख नंजकी। ई बअदर आस अजगुती उरखस के छे, त पच्चो हूँ रहचा अदिन आसिन क्षमा नंजा चिके। कला अन्ते बाबू केंद्र ने जे मंजा से मंजा, निंग्है नलख रहचा जे नंजके, अक्कुन एन्दरा हूँ के नना, एन्ने लेखा बाचा दरा आसिन अम्बे चे। तो एन्ने लेखा जे उर्बनी रहचा, आद ओन्टस गही जियन बछवाचा चिच्चा। कि हाँ, चलो, ओन्टस जियन बछवाचा। लेकिन बछवाना के जे हनी गुद्दा कत्था रहचा, आद इदिंग रहचा कि आद लग्गा लगिया कि ईस गही चिच्ची ती कहीं एंग्है एड़पा मल लघरा टका, ख़ने आस बछवाचा चिच्चा। चलो, लेकिन बछरक। तेलंगा से अक्कुन अजगुती उरखस कि ले भाई चिच्ची ती तो बछरकन अक्कुन। ख़ने आर उरखर, आर अजगुती सर उर्बनी नामे, उर्बनी नामे मल चिच्चका रई नू। ठीक रई। तो हनी तेलंगा अजगुती उरखर, उरखर तो फिर इसके बाद काला हेलरदर, काला लगे ख़ने ओन्टा डहरे ओन्टा पतड़ा रहचा। ठीक है। तो पतड़न कट्टा लगियर। तो मुन्दभारे ओन्टा खोप्पा नू औरत आलस नोखरका रहचस अइय्या नू। कि आस गे लग्गिया कि भाई नोखर चुपचाप, अरे तेलंगर बरचा केरर, ईर तो आलर बेद्दा बेद्दा पिटनर। कि तेंगा, एकसन रअदस बिदुर बुधु भगस, एकसन रअदस नीन तेंगा। मला तेंगे वाला बस फचाक से लो पिटो चोर। एन्ने लेखा आर गे नलख मना लगिया। ख़ने बलगे एन्देर गे ईस गे मुन्दभारे कालोन एंगन लओस पिटोस एन्ने चुपचाप से नोखरका रआ। पहें आस गे नोखरका रहचस तो पतड़ा नू जे घोड़ोन आस कट्टा लगियस। ख़ने घोड़ो मइय्याँ रहचस, घोड़सवारस रहचस, तो आस गे लग्गिया कि ई आलस एंग्है तरा दिम रअदस। तो आस अजगुती भोंगस केरस। भोंगा हेलरस, भोंगा हेलरस, भोंगा हेलरस, केरस ओन्टा, उरखस आस अजगुती भोंगा हेलरस। तो घोड़ सरपट सरपट हूँ घोड़े हूँ भोंगा हेलरस, आस हूँ अजगुती आस सरपट लौचस आस। ख़ने अजगुती उरखन, उरखन नू, एन्देर बअनर। पतड़ा ती उरखस। असन आस काला हेलरस ख़ने अत्रा दिम ओन्टा नाल ख़क्खरा, नाल नू थलही निंदकी रहचा। मतलब कि, एन्देर बअनर, दलदल। नाल नू दलदल रहचा, तो दलदल नू आस केरस, तो पड़ाक से आस एन्देर नंजस, होशियारी एन्देर नंजस के पिटरी रहचा, पिटरी नू लपटारस केरस पूरा। एकदम हनी एन्देर बअनर, उतरनुम पलटरनुम आस हनी थलही गही मझी नू बरचस केरस आस। थलही गही मझी नू बरचस तो घासे उठी कुन्दकी रहचा। अरा एन्ने लपटारका आस एकदम लम्बा ले मंजस केरस पूरा। एकदम ईद मला कि इज्जका ले मल, इज्जका मल रहचस। हाल इसकी जोन होले, एन हनी थलही नू कोरोन कालोन। पहें आस बिडरी चिच्चस। तो चूतका रहना ती आस हनी जे आस थलही नू मला गड्डरस, पिटरी नू लेपटारस केरस। दरा हनीस तो मला ख़ा लगियस तेलंगस, आस घोड़ो नू काला लगियस, घोड़ो नू काते काते काला लगियस, हने आस हनी थलही तरा कोरचस केरस। तो आस गे लग्गिया कि भैया अक्कुन एंग्है, एन थलही नू कोरचकन केरकन, तो आस गे लग्गिया कि हनी उरखोन कालोन को, तो घोड़ोन लौचस सुट्टा ती, हना घोड़ो और हनी नमजा, हना फिर अइय्या नू हनी जुभी नू और गथरा केरा। तो गथरा ती बग्गे के चोतो जे रहचा एकदम पूरा हनी मुका ती हूँ बग्गा लेखा हनी मंजा केरा चोतो रहचा। हना अइय्या नू आस फसरस केरस। आ बेड़ा दिम आलस ओरतोस आलस उरखस, तंग्है एड़तन ओथरस आस। ठीक रई। आस एड़तन होचस एकदम पड़पड़ा के एकदम पर चियारिन। चियारिन एकसन एकसन हनी कुँड़ुख़ नू कन्ना हूँ बअनर, तीर। तो तीर धनु, माने धनुषन ओथर एकदम पूरा तनचचस पूरा आलस मइय्याँ। कि भाई नीन इसन फसरकादय, एन तो मल फसरकादन, निंगन इन्ना एन इसन पिटोन दी चिओन। असन तो मना दी लग्गिया। उज्जना रई होले आरिन पिटा। तो एकदम पिटना लेखा छाती मइय्याँ एकदम आस एकदम पर तनचचस एकदम एड़ता, चियारिन होचस जरा। ख़ने आस तो अख़चस केरस के भैया एन अक्कुन इजगुत एन बछरा पोल्लोन एन, एंग्है घोड़ो तो थलही नू हनी फसरा केरकी रई, एन उरखा हूँ पोल्लोन, अरा ईस एंग्है हनी एड़त कन्ना हनी लघुआचकदस तेंगन ईस पिटोस देचोस। चियारिन, आ चियारिन अम्बना बुद्धि रहचस आस। ख़ने आस बाचस क्षमा नना, क्षमा नना। ख़ेक्खा गुट्ठिन जुड़चस बाचस एंगन क्षमा नना। एंग इजगुत हनी फसरकन केरकादन, एंगन नीन अम्बा पिटा नीन, एंगन अम्बा चिआ। एन्ने लेखा ईस कत्था नना हेलरस। तो फिर आस गे हूँ थोड़ा सा जिया नू हनीन मंजा कि चलो भैया इसिन जरा सा अम्बदन चिदन, आस गे हूँ सोग्गे लग्गिया आस गे। तो सोग्गे कुँड़ुख़स गे सोग्गे लग्गना ती आस हनी घोड़ो आबोसिन अम्बे चिच्चस बस कला अन्ती एन्देर ननो। तो आस गे मया लग्गिया कर हना आसिन ईस क्षमा नंजस अरा अम्बे चिच्चस। कुँड़ुख़स फिर ख़ोख़ा नू आस गे हनी घोड़ो जाते थलही नू रहचा, अदिन हनी सहारा नंजस ओथरस चिच्चस इदिन। एन्ने नज नखना ती फिर आस तंग्हा डहरे चइल केरस। आस जो बरचका रहचस आस तंग्हा तरा डहरे नू केरस, और ईस तंग्हा डहरे नू चल रहचस। मने आस एड़पा तरा के चले केरस, आ तेलंगर जो बरचका रहचर आर अपना भी किर्रा लगे रहनर, किर्रा हेलरर। किरते किरते पड़ता हनी, पतड़ा हनी कटना हनी ख़ोख़ा नू। फिर आर अजगुत हनी किर्रियस, कुँड़ुख़स तंग्हा ता एड़पा ता चले केरस। तेलंगर रहचर अजगुत, आर गी हनी बरगेर जे रहचर, ती से क्या है, ने बाचकन ना? माँ भरपूर ती बिनती रई कि क्लास ज्यादा ते ज्यादा शेयर ननिया अपन सर। ठीक रई, ठीक रई, ठीक रई। 1 मिनट। एरा भाई, और ये ओन्टे ओन कत्था बओन, हुरमी चीज जितना मटेरियल रई, आदिंग रई, तेंगा एन्ने लेखा लगी कि निकिर उसन हनी अंड़सिया के मल अंड़सिया बाद अदिन क्लास नना लक्कादन एन हूँ। ठीक है, धन्यवाद एंगा अगले कम से कम इवो चिहुट नना लक्कादर। ठीक रई। कत्था परमेश्वर लकड़स बाचकादस कि बग्गे से बग्गे शेयर नना, फेमस नना। अरे फेमस एन्दा मन्ना। लेकिन ठीक रई, नीम एन्ने लेखा हुक्का लक्का तो बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, तो एन्ने लेखा मंजा तो आस अजगुत उरखस, अजगुत हनी कटना पत्त नू आस गी असन खोसरा हकरा, खोसरा नदी। तो आस अजगुत काला लगियस, तो अजगुत काला लगियस, तो आस गी रई कि खोसरा नू बग्गे अम्म मल्ला। पखना गुट्ठी रई, बलु गुट्ठी रई, यानी रई, अइय्या तो बग्गे आस गी लगी एथरा कि भाई मोका गड्डी लेखा अम्म रई, तो आराम से इय्या नू कट्टोन कालोन। पहें अत्ता ती कटना पत्त नू अइय्या नू जे अम्म गी जे धार रहचा ढेर बग्गे रहचा। अम्म बग्गे मल रहचा, अम्म अइय्या नू एथरा लगी एकदम पर मोका लेखा अम्म रई, पहें अत्ता ती काना ती जो तलही रई, तो आद हनी बग्गे मल्ला, लेकिन आद ती कट्टे होले एकदम पर धारे ढेर बग्गे रहचा, माने बहुत जोर से अम्म काला बरआ लगिया। ख़ने खोसरन कट्टा गे आस केरस। असन इदिन हनी ओन्टा कुँड़ुख़स हूँ रहचस। आस आरिन ईरियस रहचस, अरा नोखरस केरस। तो भाई ईस बरआ लक्कादस ने ईरती हनी कालो नी नना गे ले। हनी चुपचाप से अजगुत केरस दरा आस नोखरस केरस। नोखरन कि भाई ईर कट्टोर कालो, हनी अजगुत चले कालो। पहें खोसरा गे दाह जे रहचा, धार जे रहचा, ढेर बग्गे रहचा। किया रहचा, लेकिन ढेर मुका गड्डी दिम अम्म रहचा, लेकिन मुका मेच्छा दिम अम्म रहचा, लेकिन धार ढेर बग्गे रहचा। तो आलस काला लगियस, काला लगियस। ख़ने जोक गहरे हनी गेच्छा केरस दिम कि भवर जे आसिन लौचा चिच्चा, माने धार बरचा केरा, धार मन्ना ती आस दरसा खतरस केरस, खतरना ती आस खतरस केरस, आस गड्डी तरा खतरस केरस। एकसन धारे जो काला लग केरी, अम्म गे धारे तसन कोहाँ ले गड्डी रहचा, अतरा दिम आस खतरस केरस। तो आस गड्डी नू खतरस, तो गड्डी नू खतरस तो खतरस, तो अदिन ढेर कोहाँ नी गड्डी रहचा, तो अम्मो रहचा ढेर कोहाँ ले, तो अइय्या नू आस ओगा दिम पोल्ला लगियस आस। तो आस गे मुनखना लेखा हालत मंजा केरा के ले। आस अक्कुन ओगा दिम पोल्ला लक्कादस, एन्देर ननो ननो ख़ने आस चिचियारा हूँ लक्कादस कि बछवा, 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 बछवा। अच्छा, आर गे संगेर गुट्ठी जे रहचर, जोहार सर। तो असल नू मंजकी एन्देर रहचा कि ईर गे जो हनी रहचा ये एन्देर बअनर, संगेर जे रहचर तेलंगर गे, तो आर होरमर अगुवारर केरका रहचर, आर ईस इसन ख़ोख़ारकर केरका रहचस। त अक्कुन बछुआ बछुआ चिचियारा हूँ लक्कदस, नीके रअनर दिम मल, होरमर त अगुवारर केरर, ईस ओतख़ा रअदस ईस। त अक्कुन आस लगे कि अक्कुन तो एन मुनख़ा लक्कदन, अक्कुन एन मला बछरोन। ई मझी नू दिम कुँड़ुख़स जे का नूख़रका रहचस, आस असन एरियस, दरा आस जिया नू तरा सोग्गे लेखा लग्गिया, हने आस केरस, और फिर इसके बाद हनी आस केरस दरा आसिन बछवाचस। फिर तो बरगी आलस ते इल्चका ते एकदम पूरा एकदम हनी मन इल्चस केरका रहचस पूरा, ते आस असन केरस दा, आलस जे रहचस असन केरस दा बछवाचस। फिर इसके बाद सौंसे गिड्डी जिया ती आस ती उबुल डुबुल मन हनी, मने आसिन केरस दरा माफी नंचस उठी, ओके बेंग शुक्रिया लेखा बाचस उठी, मुंजरा नंचस खूब कुक्कोसिन, और बाचस कि भई एंगन क्षमा नना, भई एन इतरा बेकार गेन बरचकन, पिटा उठी केरा, निम्हा करने दिन एंगा जिया बछरा। फिर ख़ोख़ा नू आस हनी घोड़ो नू अरगना ते मुन्द आस अजगुत आलस आसिन हनी कत्था उठे तेंगियस कि भई इन्ना ते एन बरचका चिकन, एन एंगा संगे ढेर बग्गे हनी मलदव नलख मंजा केरा। ओन्टे एड़पा नू केरकन ख़ने असन एंगा किचनी चिच लग्गिया केरा, फिर ख़ोख़ा नू केरकन तो थलही नू फसरकन केरका रहचकन। तो एन्ने लेखा मन्ना ती एन तो भई इन्ना मुनख़ना मुनख़ना लेखा मंजकन केरका रहचकन, खेना खेना लेखा मंजकन केरका रहचकन। तो ओन बार चिच्ची ती बछरकन दा, ओन बार हनी थलही ती बछरकन, और ओन बार इदस ने मुनख़ना ती बछरकादन। हने आस असन तेंगियस उठी। और हनी तंग्है कत्थन हनी जोंख़स गुसन गच्छरस उठी, तेंगियस उठी। हने जोंख़स तंग्है तरती कोड़ेम खुस मनर की सवारिसिन बिदा नंजस। तो अच्छा लगे, ठीक रई, मंजा से मंजा, अक्कुन जिंदगी जे मंजकी रई मंजा, अक्कुन नीन कला लेके, कोड़े कोड़े ती कला। ई सवंग मन्ना ती आस केरस तंग्है एड़पा, जोंख़स तंग्है एड़पा नू केरस, आस अक्कुन हनी ओगना ती, ओगा पोल्ला लगियस, हनी मुनख़ा लगियस, आसिन बछुआ जोंख़स। फिर जोंख़स एन्देर नंजस, फिर केरस तंग्है एड़पा नू। तो एड़पा नू केरस ख़ने एन्दरा एरदस कि आस जोंख़स गही जे तंग्यो रहचा, आदिन आसिन, तेलंगासिन चिच लघरकी रहचा ख़ने अदी ती बसना ती आसिन बछवाचा। और एका बारी हनी आस हनी पतड़ा ती कट्टा लगियस, तो थलही नू जे आस फसरका रहचस, आ बारी जे एड़ेत कना जे लगवाचका रहचस, चियारी जे छतिन उइया चिचका रहचस, मतिया चिचका रहचस, आस आस गही तम्बस रहचस। अरा तान असन हनी तेलंगासिन बछवाचर। तो ओन्टा एड़पा ता दिम आला जे रहचर, मुन्द झना जे रहचर, आरिन ओन्टा आलासिन दिम बछवाचर, नन्ना नन्ना जगह गुसन। अरा इसन ओक्का दरा फिर एड़पा नू फिर ओक्का दरा होरमा तंग्हा तंग्हा खीरी तेंगा लक्कानर। तो इदिन ई खीरी नू तेंगका रई, अरा इदे बग्गे बाद रे खीरी मुंजरी काली। तो इया नू क्वेश्चन एन्दरा मना ओंगी कि जो हन्नी जे रहचर, इदा बरगी रहचर, आर एन्दरा ती अंड़सकाचर हन्नी पद्दा नू, सिलागामी पद्दा नू एन्दरा हन्नी ती केरका रहचर, या बरगीर घोड़ो ती एका पद्दा केरका रहचर, तो आर हन्नी ई छोटा नागपुर गही बेल पद्दा एकाद रहचा, ठीक रई। और हन बरगीर जे रहचर बुधु भगतासिन एन्दरा नना बेद्दा लगियर, खोता उठी बेद्दा लगियर। और हनी इदा पच्चो जे उर्बनी जे रहचा, आद एकसन नूखरा दरा रहचकी रहचा। तो एन्ने लेखा दी कत्था इया नू तेंगका। और ओन्टा हुरमी तो कोहाँ जे रई इदे मेना ओंगनर, अंको जिया नू मलदव निंदका, छेमा नेयन, ननय बादन धर्मे बाबा। ईद एका जो बाचका रई, बंको जिया नू मलदव निंदका, छेमा ननय बादन धर्मे बाबा। एकसन ई एका टीप नू बाचका रई। ईद एन्ने लेखा ई टीप नू हूँ बरआ ओंगी। ई टीप गही मेसंग ओन्टा कमा दरा मेन्ता MCQ नन्तोन, मला इया नू बरओ, बाकी ई गूटी रई, अरा बाकी जे रई क्लास रई, आद नेला पैरी 6 बजे ती ननोन। आ गूटी होरमारिन दव माखा बादन, अरा निमा गे एकासे लग्गी, कोड़े लग्गिया, मला कोड़े लग्गिया, एन कत्था तेंगा पोल्ला लक्कादन कि एकासे नन्ना बाकी रई, अरा एकासे इदिन कोड़े ते कोड़े नना ओंगोन, एंगन ई कमेंट नना दरा तेंगा गूटी। आ गूटी होरमारिन दव माखा।